बसंत गुरु जी के राम राम। सभी मित्रों को नमस्कार, प्रणाम। अरे यार, कलर से मत भाग। ये जीवन म कतको ब्लैक एंड व्हाइट आथे। कभो कभो तो अतका जीवन ब्लैक एंड व्हाइट हो जाथे कि लगथे कि अब जिंदगी म कलर आबे नहीं करही। लेकिन भगवान ऐसे बना हे संगी कि आज यदि पतझड़ देथे, पात पात झर जाथे, ठूंठ हो जाथे जिंदगी, उसके बावजूद भी फिर जिंदगी म एक फूल खिलथे, फिर एक बहार आथे, है ना? तो ये जिंदगी है ना, कभो ब्लैक एंड व्हाइट होए सही लगथे, कभो अंधियारी रात सही लगथे। देखथस न गा, अमावस के रात आथे तो अंधियार अतका हो जाथे कि ऐसे लगथे कि अब अंजोर होबे नहीं करही। और रात म, और घनघोर रात हे, एकदम घटा छाए हे, एकदम करिया घटा, और जिंदगी म ऐसे लगथे कि अब बस सही लंग खतम होगे। वैसने भिनसरहा होथे और फिर से तहाँ फिर नवा बिहान आ जाथे। तो संगी संगवारी हो, यदि जिंदगी म कतको ब्लैक एंड व्हाइट हो गए होहय, कांटा भर गए होहय, ठूंठ हो गए होहय, पात पात झर गए होहय, निमगा ठुठुआ हो गए होबे, ऐसे लगत हे कि कोनोच कति ले अब एको ठो नवा पत्ती नहीं आहे, अब पूरा लगत हे कि पेड़ अब ठाड़ सुखा के गए, अब जिन कुछ बचेच नहीं है। फिर भी भीतर से हिम्मत कर, भीतर से प्रेम भर और खुद ला बोल, मैं तो अब फिर देख ले, नवा जिंदगी आहे, नवा मोर एमा बसंत बगर जहाय, कैसे महकही, कैसे फूल से भरही। ये सुंदर कल्पना ला ना, तो जिंदगी में उतार। और जैसे जिंदगी में उतारबे सुंदर सुंदर कल्पना ला, फिर जिंदगी कलरफुल हो जाए, फिर जिंदगी में रंगनीयता आहे, फिर जिंदगी में हंसी खुशी आहे, फिर जिंदगी खुशी खुशी भर जाए। तो संगी संगवारी, खुशी बांटबे त खुशी पाबे, मिठाई बांटबे त मिठाई बांटबे, और दुख ला दुख, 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 दुख ऐसे कहिबे त तो दुखे दुख, दुखे दुख आ लगही गा। तो खुशी खुशी बला, कोनो के सहयोग कर, कोनो ला प्रेम कर, कोनो बर दुआ कर, कोनो बर प्रार्थना कर, दूसर बर भी अच्छा सोच, अरे करत रहन गा उनकर बर अच्छा अच्छा गा, उनकर भावना ला, फिर देखबे जिंदगी कैसे बढ़िया कलर हो जाए। त होरी के त्योहार के दिन कलर ले भागथस गा, काहे भागथस? अरे कतको झन नाली के पानी ल छींच देथे, कतका गंदा गंदा तिहार मनाथे। ओकर जिंदगी म विचार ह ओइसने ढंग से रथे भाई, वो प्रकट होथे बाहर म। जेकर जिंदगी सुघर हे, वो तो लंग सुघर भाव से बात करही। जेकर जिंदगी म सुंदरता हे, वो सुंदरता भाव से बात करही। जेकर हृदय म प्रेम हे, वो तोला प्रेम देहे। और जेकर हृदय म गोबर हे, वो तो गोबर देहे गा। कुकुर के गोबर तो कुकुर के गोबर, गाय गोबर तो गाय गोबर, है, लीद हे तो लीद देहे। तो तय ओकर फिकर मत कर, वो ह बाहर निकालत हे ओदी। हाँ, वो रंग गुलार के माध्यम से ना, तो बैरी भी ल कह, ए बैरी, आ, गले लग जा। हाँ, छुरा भोंकबे देखे जा, पीठ पीछे छुरा मारबे देखे जा, छाती ल करोबे त देखे जा, छाती में कोदो दरबे देखे जा। जतका बुरा सोचथस तय सोचिस ले आज, लेकिन मैं तो तोर बर अच्छे सोचिहूँ। तय ह मोला कुछ जेन तोला मन तेन करी ले, लेकिन मैं अपन छाती खोल के और दोनों गला ला, बाँह ला उठा के बोलत हूँ, आ, आज गले लग जा। भगवान हर दुनों संतान हन, ओकरे हम कारीगर हन, ओकरे हम मंच म हन। ये छोटे छोटे बात के लेके काय के कचर पचर होत रही गा? ये जिंदगी कतेकन भारी हावय गा, हैं? ये मत ओकर हिल मिल के जी ले, थोड़ा प्रेम व्यवहार से जी ले। अबे चोचलाबाजी ले छोड़, आ, आ, देख, अब जेन होगे तेन होगे। अब जो जम के दुश्मनी तो करे हन गा, अब जम के दोस्तियों कर ली, का होथे? होगे तेन होगे, गए बात गनपत लेगे गए। ऐसे कहि के भाव ला न बना सके। एक पइत तो देख तय बैरी ल गले लगा के हृदय से, अउ ऊपर छौती तो तय कतको गले लगाबे। आजकल तो वही तो सबसे मरना हो गए के कतको घर परिवार में देखथों, घर के आपस सदस्य बहन भरे गला से, हृदय से गला नहीं मिले गा। सब ऊपर छवा छवा मिलथे। कोनो ल जब मिलबे ना, ता संगी, अरे राम राम, ऐसे ओ हो, जोरदार राम भरत बरोबर मिलाप होहय। और न एह राम बने रहे, न ओहर भरत रहे, सब देखावटी चलत हे गा, ऊपर छवा गा। ये पूरा जिंदगी, परिवार और देश ला बर्बाद कर दिस, ये देखावटी के प्रेम हा, ये देखावटी के गला लगाई हा, ये देखावटी के मया देखाई हा, ये देखावटी के होली मनाई हा, पूरी तरह से गा। तो थोड़ बहुत भैया आवा, असली हो जावा। अउ तोय हर ओकर बैरी अच, तो मत क दोस्त, ओकर बैरी छी कहो, लेकिन मन के भीतरी में बैर मत रख। कंपटीशन कर, खुल के कंपटीशन कर, लेकिन दिल के भीतरी में जलन मत रख। खुल के प्रतियोगिता कर, लेकिन मन के भीतरी में डाह मत रख संगी। त होली ला सेलिब्रेट कर, मनाओ, जम के मनाओ। सीख लिही कि जिंदगी हतके म खतम नहीं होय, जिंदगी के सुघर बनाए और अपन जिंदगी ला होली के तरह से रंग गुलाल से, अबीर से, प्रेम से, मोहब्बत से भर ले। त होली के संदेश के साथ गुरुजी की विदा। राम राम।